धमतरी के नगरी म शिक्षक के मांग ल लेके शासकीय श्रृंगी ऋषि उत्कृष्ट अंग्रेजी अउ हिंदी माध्यम स्कूल म छात्र-छात्रा मन एसडीएम ल ज्ञापन सौंपिन। रसायन, गणित, भौतिकी अउ अन्य विषय के शिक्षक स्कूल म नइ हे। छात्र-छात्रा मन के परीक्षा सिर म हे अउ ए विषय के पढ़ाई भगवान भरोसा चलत हे। विद्यार्थी मन अब मोर्चा खोलत शिक्षक मन के व्यवस्था कराए बर अल्टीमेटम दिए हे। एकर पहिली घलो पालक समिति मन विधायक ल ज्ञापन सौंपे रहिन। स्कूल पहुंचे एसडीएम गीता रायस्त ल छात्र संघ ह अपन पीड़ा बताए हे अउ जल्द शिक्षक मन बर व्यवस्था कराए के मांग रखे हे। एसडीएम मैडम को आज ज्ञापन सौंपा है। हम विगत 2 वर्ष होने को है, लेकिन कुछ सब्जेक्ट रसायन, भौतिकी, कॉमर्स और हमारे हिंदी माध्यमिक शाला में 150 से ज़्यादा बच्चे पढ़ रहे हैं, लेकिन फिर भी एक ही टीचर्स के द्वारा स्कूल को चलाया जा रहा है। इसके लिए भी हमने ज्ञापन दिया है। 1 तारीख तक का हमने अल्टीमेटम टाइम दिया हुआ है, फिर 2 से हम धरना में बैठ जाएंगे, कक्षा बहिष्कार करेंगे। स्वामी आत्मानंद विद्यालय के बच्चों ने मुझे ज्ञापन सौंपा है। बच्चों के द्वारा मांग की जा रही है कि उनके पास अभी पर्याप्त शिक्षक नहीं हैं, विशेषकर फिजिक्स, मैथ्स और केमिस्ट्री के। उनका कहना है कि लगभग 2 साल से पद रिक्त हैं, जिनसे उनका पढ़ाई प्रभावित हो रहा है। ये ज्ञापन लेने के बाद मेरे द्वारा विकासखंड शिक्षा अधिकारी से इस बात का संज्ञान लिया गया। उनके द्वारा अवगत कराया गया है कि यहाँ पर जो पद रिक्त हैं, उनकी पूर्ति के लिए जिला स्तर पे फाइल अनुमोदन के लिए भेजा गया है। संभवतः जल्दी ही इस पे नियुक्ति हो जाएगी।